ఓం శ్రీమాత్రే నమ సౌందర్యాల హరిలోని శ్లోకాలను సులభతరంగా నేర్చుకోవడంలో భాగంగా ఈరోజు ఎనిమిదవ శ్లోకం నేర్చుకుందాం ఇందులో ఏవైనా డౌట్స్ ఉన్నట్లయితే కామెంట్ బాక్స్లో కామెంట్ పెట్టి తెలుసుకోవచ్చు డౌట్స్ క్లియర్ చేసుకోవచ్చు ఇక శ్లోకంలోకి వెళుతున్నాం సుధా సింధోర్ సుధా సింధోర్ మధ్య మధ్య సుధా సింధోర్ మధ్య సుధా సింధోర్ మధ్య విడతీస్తే సింధోర్ మధ్య సపరేట్ గా వస్తుంది కలిపినట్లయితే సుధా సింధోర్ మధ్య అని వస్తుంది అన్నమాట విటపి सुरविटपि वाटी परिवृते वाटी परिवृते सुधा सिन्धोर्मध्ये सुरविटपि वाटी परिवृते सुधा सिन्धोर्मध्ये सुरविटपि वाटी परिवृते मणिद्वीपे मणिद्वीपे नीपोपनवति ದೀಪೋ ಪವನವತಿ ಮಣಿಪೀಪೋ ಪವನವತಿ ಮಣಿಪೆ ನೀಪ ಪವನವತಿ ಚಿಂಥಿ ಗೃಹೇ ಚಿಂಥಗೃಹೇ ಮಣಿಪೆ ನೀಪ ಪವನವತಿ ಚಿಂಥಿ ಗೃಹೇ ಮಣಿಪೆ ನೀಪ ಪವನವತಿ गृहे शिवाकारे शिवाकारे मञ्चे मञ्चे परमशिव परमशिव शिव पर्यङ्कनिलयाम् पर्यङ्कनिलयाम् शिवाकारे मञ्चे शिवाकारे मञ्चे परमशिव पर्यङ्कनिलयाम् परमशिवपर्यङ्कनिलयां पर्यङ्कनिलयां शिवाकारे मञ्चे परमशिवपर्यङ्कनिलयां शिवाकारे मञ्चे परमशिव पर्यङ्कनिलयां भजन्ति त्वां भजन्ति त्वां धन्याः धन्याः भजन्ति त्वां धन्याः भजन्ति त्वां धन्याः कतिचन कतिचन चिदानन्दलहरिं चिदानन्दलहरिं <laughs>. भजन्ति त्वां धन्याः कति च न चिदानन्दलहरिं भजन्ति त्वां धन्याः कतिचन चिदानन्दलहरिं बान् इदं कलसि ओसारं सुधा सिन्धोर्मध्ये सुरबिटपि वाटी परिवृते मणिद्वीपे नीपोपवनवति चिन्तामणिगृहे शिवाकारे मञ्चे परमशिवपर्यङ्कनिलयां भजन्ति त्वां धन्याः कतिचन चिदानन्दलहरीम् ఇలా ప్రతిరోజు కూడా నేర్చుకున్నట్లయితే అన్ని శ్లోకాలను సులభతరంగా పఠించవచ్చు రేపటి శ్లోకంలో మళ్ళీ కలుసుకుందాం అందాక సెలవు ఓం శ్రీమాత్రేం నమ